जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल में आप मन के स्वागत करत हौं। तो आज मैं बनात हौं छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बरी, लेड़गा बरी हरे संगवारी हो। छत्तीसगढ़ वाले मन ह जान जही लेड़गा बरी काला कहिथे। लेड़गा बरी जिमी कांदा के जो तना रहिथे संगवारी हो, ओखर से बनाए जाथे। अउ आज मैं बनात हौं लेड़गा बरी अउ आलू के साग। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो हमन लेड़गा बरी के सब्जी। तो यहाँ पास मैं ले ले हौं तेल, अउ तेल आप मन देख सकते हो, यहाँ पास मैं पूड़ी छाने रहेंव, तेखर वजह से तेल इसने लगत हे संगवारी हो। तो यहाँ पास मैं ले ले हौं बरी, वो भी लेड़गा बरी। देख सकते हो, एला लेड़गा बरी कहे जाथे संगवारी हो छत्तीसगढ़ मा। मोला हिंदी मा का कहिथे नहीं पता संगवारी हो। जिमी कांदा के जो ओखर तना रहिथे संगवारी हो, जो ओला पीस के ओला बनाए जाथे, वो वाला बरी हरे हा, है ना। तो एला मैं यहाँ पास थोड़ा से फ्राई कर लेथों। तो फिर ये देखो संगवारी हो, हमर बरी ह जो है हल्का से लाल हो गे, तो एला मैं निकाल लेथों। गरम गरम बरी म संगवारी हो, ओमा डाल देथों मैं हा गरम पानी। तो गरम पानी डाले से हमर जो बरी है वो सॉफ्ट होथे संगवारी हो, हार्ड नहीं रहे। तो इस तरीके से आप मन ह अगर बरी आप मन के अगर टाइट रहिथे अक्सर, तो आप मन इस तरीके से यूज़ कर सकते हो एला। और अगर ज़्यादा ही टाइट लगथे तो यहाँ पास आप मन ह पानी लेके अच्छा से एला फ्राई करके बरी ला आप मन ह डबका सकते हो संगवारी हो। तो ओखर से भी हमर बरी जो है सॉफ्ट हो जाथे ना। तो यहाँ पास मैं ले ले हौं उबले हुए आलू, जेला मैं ह छील दे हौं संगवारी हो। तो एला भी तेल में फ्राई कर लेथों मैं ह। तो एला भी बढ़िया से लाल लाल एला फ्राई कर लेना है संगवारी हो, बढ़िया से। तो हमर आलू भी अच्छा से लाल हो गे संगवारी हो, तो एला भी प्लेट में निकाल लेथों मैं। बचे हुए तेल में मैं डालहूँ संगवारी हो सरसों के तेल। तो ये देखो यहाँ पास मैं सरसों के तेल डाल दे हूँ। तो तेल हो गे गरम, तो मैं डालहूँ मैं यहाँ सरसों दाना 1 चम्मच। यहाँ पास मैं ले ले हौं संगवारी हो प्याज और मिर्चा, हरा मिर्चा। प्याज और मिर्चा के साथ में डालहूँ संगवारी हो, मैं ह यहाँ पास ले ले हौं आलू। ये कच्चा आलू हरे संगवारी हो, एला मैं ह किसनी में अच्छा से किस दे हौं, अदरक किसनी में। तो एला आप मन जरूर से डालना संगवारी हो। अगर एला नहीं डालहू आप मन ह, तो प्याज के मात्रा ला ज़्यादा कर सकते हो। आलू ला डाले से संगवारी हो, हमर जो साग के रसा है ना, वो अच्छा से गढ़ाथे, दिखे में भी अच्छा दिखे संगवारी हो। तो आप मन आगे देख लो, है ना, कितना बढ़िया से हमर सब्जी बन के रेडी होही। अब डालहूँ एमा अदरक लहसुन के पेस्ट। देखो, तो हमर सब्बो फोरन ह बढ़िया से हो गे संगवारी हो, देख सकथो लाल हो गे। तो एमा डालत हौं मैं एक ठो टमाटर, बड़े साइज के टमाटर ले हौं संगवारी हो, लगभग छोटे साइज में डालहू आप मन तो दो ठो टमाटर। टमाटर के डालते ही यहाँ पास मैं डाल देथों नमक, 1 बड़े चम्मच नमक। यहाँ पास डालहूँ मैं 3 छोटे चम्मच यहाँ पास धनिया पाउडर। देख सकते हो मोर चम्मच है साइज के संगवारी हो। और यहाँ पास मैं डालहूँ 1 चम्मच हल्दी, 1 चम्मच मिर्चा। अब सबो ला बढ़िया से टमाटर ला भुनान देना है संगवारी हो थोड़ा देर तक। तो देखो संगवारी हो, हमर टमाटर भी बढ़िया से हो गे हे। तब डाल देथों मैं ह आलू ला। तो आलू ला मैं ह काट दे हौं संगवारी हो, देखो। आलू के डालते ही यहाँ पास मैं डालहूँ सूखा मेथी भाजी हरे संगवारी हो घर के। देखो, तो ये भी एमा भुंजा जही आलू के साथ में। आलू हमर बढ़िया से भुंजा गे संगवारी हो, तो अब पारी हे बरी डाले के। तो यहाँ पास मैं ह गरम पानी में एला डुबो के रख दे रहेंव संगवारी हो, और हमर बरी ह बहुत ही अच्छा से हो गे हे। और साथ में जो भिगो के रखे रहेंव वही पानी ला मैं डाल दे हूँ। तो ये देखो संगवारी हो, सब्जी ह पानी डला गे हे एमा हल्का से। तो मैं अतके पानी रखहूँ संगवारी हो, थोड़ा से डबकही, ओकर बाद एला मैं ह गैस ला बंद कर दूँ। तो ये देखो संगवारी हो, सब्जी बन के हमर बिल्कुल रेडी हो गे। कितना बढ़िया हमर साग ह दिखत हे संगवारी हो, और स्वाद भी बहुत ही अच्छा आथे। तो चलो मैं प्लेट में निकाल के दिखात हूँ आप मन ला। ये लो संगवारी हो, हमर सब्जी बन के बिल्कुल रेडी हो गे। कितना बढ़िया हमर साग बन के रेडी होए संगवारी हो। तो आप मन भी इस तरीके से बना के खा सकते हो। लेड़गा बरी बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, आप मन जरूर से एक बार बना के देखो बरी ला भी। तो ये बरी हा तो अइसने ही स्वाद ला दे संगवारी हो सब्जी ला, हमर सब्जी में बहुत अच्छा टेस्ट आथे। तो आप मन भी जरूर से बनाओ। मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।